اے اللہ، میں تھک گیا ہوں زندگی کی اس دوڑ میں جہاں ہر دن ایک نئی آزمائش لے کر آتا ہے، جہاں ہر چہرہ مسکراتا ہے مگر دل اندر سے ٹوٹا ہوتا ہے۔ میں تھک گیا ہوں انسانوں کی بے حسی سے، نسبتوں کی بے وفائی سے، دنیا کی اس دوڑ سے جس کا کوئی انجام نہیں۔ میں تھک گیا ہوں ان دعاؤں سے جو ابھی تک قبول نہیں ہوئے، ان سوالوں سے جن کا کوئی جواب نہیں، ان راتوں سے جن میں آنکھیں تو بند ہوتی ہیں مگر نیند نہیں آتی۔ اے میرے رب، تو دلوں کے حال جانتا ہے، تو ہر آنسو کا مطلب سمجھتا ہے، تو ہی تو وہ سہارا ہے جس پر میرا دل اب بھی قائم ہے۔ میں تھک گیا ہوں لوگوں کی باتوں سے، ان کے تانوں سے، ان کے فیصلوں سے جو مجھے جانے بغیر میری تقدیر پر فتوی دیتے ہیں۔ لیکن اے اللہ، جب تھک جاتا ہوں تو صرف تیرے ہی پاس آتا ہوں، کیونکہ مجھے پتا ہے تو کبھی مایوس نہیں کرتا۔ اے میرے مالک، اگر یہ تھکن میری آزمائش ہے تو مجھے صبر دے، اگر یہ ہو گزرنے والا ایک مرحلہ ہے تو مجھے حوصلہ دے، اور اگر تو نے میرے لیے کچھ بہتر لکھ رکھا ہے تو مجھے یقین دے کہ میرا وقت بھی آئے گا۔ اے اللہ، میں تھک ضرور گیا ہوں مگر ہارا نہیں ہوں، کیونکہ مجھے یقین ہے میرے رب کے بعد رات جتنی بھی تاریک ہو، سحر ضرور آتی ہے، آواز مدھم ہو جاتی ہے، پس منظر میں دعا کی گونج سنائی دیتی ہے۔ رب انی مغلوب فانتصر۔ میرے پیارے بندے، میرے عزیز، میرے نور نظر، سن۔ اگر تو میرے اس پیغام کو سن رہا ہے، اگر میری یہ صدا تیرے دل تک پہنچ رہی ہے، تو جان لے کہ یہ کوئی معمولی بات نہیں، یہ میری رحمت ہے، یہ میری محبت ہے، یہ میرا کرم ہے جو تجھ تک پہنچا ہے۔ میں تیرا پروردگار، تیرا مالک، تیرا رہنما، تجھ سے مخاطب ہوں۔ تو سوچتا ہوگا کہ تیرا حال میں نہیں جانتا، تو سمجھتا ہوگا کہ تیری تنہائیوں سے میں بے خبر ہوں، لیکن اے میرے پیارے، میں وہ ہوں جو تیرے دل کی ہر دھڑکن سے واقف ہوں۔ اللہ، میں تھک گیا ہوں۔ ہاں میرے رب، میں واقعی ٹوٹ چکا ہوں، میرے حوصلے بکھر چکے ہیں، میری دعائیں شاید راستے میں کہیں تھک کر بیٹھ گئی ہیں، میری آنکھوں میں ایک مدت سے امید کا کوئی دیا نہیں جلا، میری روح جیسے صدیوں سے پیاسی ہو، میرے دل کی زمین جیسے بنجر ہو گئی ہو۔ اگر تو سوچتا ہے کہ تیری مشکلیں ختم نہیں ہو رہی ہیں تو جان لے، یہ مشکلیں تجھے توڑنے کے لیے نہیں آئی بلکہ تجھے مضبوط کرنے کے لیے آئی ہیں۔ جب میں تجھ سے کچھ چھینتا ہوں تو صرف اس لیے کہ میں تجھے اس سے کہیں بہتر دینے والا ہوں، لیکن تو صبر رکھ، تو بھروسہ رکھ، کیونکہ صبر کرنے والوں کے لیے میں نے جنت کے دروازے کھول رکھے ہیں۔ میں جانتا ہوں کہ تو نے کیا کیا سہا، کن راستوں پر کانٹوں بھری راہوں میں چلا، کن اندھیروں میں روشنی تلاش کی، کن اپنوں نے تجھے ٹھکرایا، کن دردوں نے تیرا امتحان لیا۔ میں جانتا ہوں کہ جب تو نے رات کے سناٹے میں اپنے تکیے کو آنسوؤں سے بھگویا، جب تو نے دنیا کے سامنے مسکرانے کا دکھاوا کیا لیکن اندر ہی اندر ٹوٹا ہوا تھا۔ اے میرے بندے، مجھے سب پتا ہے۔ تو سوال کرتا ہے، یا اللہ، میں نے تو کبھی کسی کا برا نہیں چاہا، پھر میرے نصیب میں یہ آنسو کیوں؟ تو پوچھتا ہے، میرے مالک، میں نے تو ہمیشہ دوسروں کے لیے دعائیں مانگی، پھر میرے حصے میں یہ تکلیفیں کیوں؟ سن میرے عزیز، یہ دنیا ایک امتحان گاہ ہے، یہاں ہر خوشی، ہر غم، ہر تکلیف، ہر راحت میرے حکمت کا حصہ ہے۔ تو جو سہ رہا ہے وہ بیکار نہیں جائے گا، تیرے ہر آنسو کی قیمت میں جانتا ہوں۔ اے آنسو بہانے والے میرے بندے، میں جانتا ہوں تیری تکلیفیں، اے میرے پیارے بندے۔ جب رات کے سناٹے میں تو اپنے بستر پر چھپ چاپ آنسو بہاتا ہے، جب دنیا والے سو جاتے ہیں اور کوئی تجھے نہیں سمجھ پاتا، تب بھی میں جاگ رہا ہوتا ہوں۔ میں تیرے دل کا حال جانتا ہوں، تیرے سسکیوں کی آواز مجھ تک پہنچتی ہے، تیرے آنسو میرے علم میں ہیں۔ تو جس درد سے گزر رہا ہے وہ تجھے تنہا لگتا ہے، مگر حقیقت میں تو کبھی اکیلا نہیں ہوتا۔ میں تیرے قریب ہوں، تیرے دل کے ہر دھڑکن سے واقف ہوں۔ قرآن میں کہا، اور ہم انسان کی شہ رگ سے بھی زیادہ قریب ہیں، تو کیسے سوچ لیا کہ تجھے چھوڑ دیا گیا ہے؟ اے میرے بندے، تجھے جو غم ملا، جو آزمائش آئی، وہ تیرے لیے ہے، تجھے بہتر بنانے کے لیے ہے۔ جو چیز چھن گئی تیرا نصیب نہ تھی، جو تجھے تکلیف دے رہی ہے وہ تجھے میرے قریب لا رہی ہے۔ تیرے ٹوٹنے میں بھی خیر ہے، کیونکہ جب تو ٹوٹتا ہے تو مجھے پکارتا ہے، جب سب در بند ہو جاتے ہیں تبھی تو میرے دروازے پر آتا ہے، اور یہی تو میں چاہتا ہوں۔ تو نے جن لوگوں سے امیدیں باندھیں وہ تجھے چھوڑ گئے۔ تو نے ہر مشکل گھڑی کو صبر سے برداشت کیا ہے، اور ہر آنسو جو تیری آنکھوں سے گرا وہ میرے علم سے باہر نہیں تھا۔ جب تو راتوں کو جاگتا تھا
गम में डूबा होता था और तेरे होंठों पर कोई शिकवा भी नहीं होता था। मैं तेरा रब तेरे पास था। जब सारी दुनिया ने तुझे अकेला छोड़ दिया, जब लोगों ने तुझे समझने में देर कर दी, उस वक्त भी मैं तेरे दिल की हालत से वाकिफ था। तूने चुपचाप अपने दर्द को सीने में छुपा लिया। तूने कई बार अपने आंसुओं को अपनी मुस्कान के पीछे छुपा दिया। ए मेरे बंदे, तू रो ले, जी भर के रो ले, हर आंसू मेरे हुजूर मकबूल है। तेरा झुक जाना मेरे नजदीक बड़ी बात है। लोग तेरी मोहब्बत का सिला क्यों नहीं देते? जिनके लिए तूने सब कुछ कुर्बान कर दिया, वही तुझे भूल गए। ऐ मेरे महबूब बंदे, ये दुनिया ऐसी ही है। यहां लोग तेरी सादगी को तेरी कमजोरी समझते हैं, तेरे सच्चे दिल को फायदा उठाने का जरिया बना लेते हैं। लेकिन जान ले, मैं तेरी सच्चाई का गवाह हूं। मैं तेरे इखलास की कद्र करता हूं। सुन, अब वह वक्त करीब है जब मैं तुझे वह खुशियां अता करूंगा जिनका तू बरसों से तलबगार था। हदीस मुबारका में है से रसूलुल्लाह ने फरमाया, अगर तुम अल्लाह पर ऐसा भरोसा करो जैसा भरोसा करने का हक है, तो वो तुम्हें उसी तरह रिस्क देगा जैसे वो परिंदों को रिस्क देता है। सुबह भूखे निकलते हैं और शाम को सैर होकर वापस आते हैं। तेरी तन्हाई सब मिटने वाली है। मैं तेरा रब तुझे तेरा हक देने वाला हूं। जो तुझसे छीना गया वह तुझे लौटाया जाएगा, जो तुझसे खो गया था वह तुझे मेरी रहमत से वापस मिलेगा। लेकिन मेरे अजीज, मुझ पर यकीन रखना, मेरे करम का इंतजार करना, मेरी रहमत से मायूस मत होना। मैं कभी किसी को बेसहारा नहीं छोड़ता, मैं कभी किसी का साथ नहीं छोड़ता। जो मुझ पर भरोसा रखता है, जो मेरे फैसलों पर सब्र करता है, उसके लिए मैं ऐसे दरवाजे खोलता हूं जिनका उसने कभी तसव्वुर भी नहीं किया होता। अब सिर झुका और कह, या अल्लाह, मैं तुझ पर भरोसा करता हूं, मैं तुझे अपना मालिक मानता हूं, मैं तुझे अपने हर दर्द का हल समझता हूं। देख, जब तू यह कहेगा, जब तू अपने रब पर यकीन रखेगा, तब तेरा नसीब बदलेगा, तब तेरी किस्मत रोशन होगी, तब तेरी राहें आसान होंगी। तो आ मेरे बंदे, मेरी रहमत की छांव में आ, अपने गमों को मेरे हवाले कर, अपने दुखों को मेरे पास छोड़ दे। मैं तेरा अल्लाह हूं, मैं तेरा रहमानी हूं, मैं तेरा हाफिज हूं। मैं तुझे कभी तन्हा नहीं छोड़ूंगा। ये मेरा वादा है, मेरा अहद है, मेरी रहमत है जो तेरे साथ हमेशा रहेगी। तूने दुनिया से भरोसा उठता देखा, तूने अपनों को दूर जाता देखा, तूने उन हाथों को भी बेगाना होते देखा जिनसे तूने कभी दुआएं मांगी थीं। लेकिन सुन मेरे प्यारे बंदे, मैं तुझे छोड़कर जाने वालों में से नहीं हूं। मैं तेरा मालिक हूं, तेरा रहबर हूं, तेरा सहारा हूं। जब दुनिया ने तुझसे मुंह मोड़ लिया, जब लोगों ने तेरा दर्द समझने से इनकार कर दिया, जब तुझे ऐसा महसूस हुआ कि तेरा कोई नहीं, तब भी मैं तेरे साथ था। तेरी हर आह, तेरी हर पुकार, तेरी हर दुआ मुझ तक पहुंची है। मैंने सुनी है वो सिसकियां जो तूने चुपचाप दिल में दबा ली थी। मैंने देखे हैं वो आंसू जो तूने अंधेरे में गिराए थे ताकि कोई देख ना सके। ऐ मेरे महबूब बंदे, मैं वह रोशनी हूं जो हर अंधेरे को मिटा सकती है। मैं वह राहत हूं जो हर दर्द को खत्म कर सकती है। तू सोचता है कि तेरा हाल कब बदलेगा, तू पूछता है कि कब तेरा नसीब जागेगा। जान ले मेरे बंदे, जिस दिन तेरा इम्तिहान खत्म होगा, उसी दिन तेरी नई सुबह शुरू होगी। सब्र रख, क्योंकि सब्र करने वालों के लिए मेरे खजाने खुले रहते हैं। अपनी परेशानियां बंदों को न सुनाओ, अपने दर्द का बोझ अल्लाह के सामने रखो। हर रात सजदे में जाकर रोते हुए अपना दिल खाली कर दो। अल्लाह को अपने दर्द का साथी बना लो। दुआ के बाद यकीन रखो कि रब ने सुन लिया है। अब देर सब्र आजमा है, मगर रब का वादा पका है। याद रखो, जब तुम्हें लगे कि अब कोई रास्ता नहीं, तो समझ लो अल्लाह खुद रास्ता बनाने वाला है। तुम बस इसके दरवाजे से लपटे रहो, रोते रहो, मांगते रहो। देखना, तुम्हारी फरियादें रहमत का दरवाजा तोड़कर तुम्हारे लिए नई सुबह लेकर आएंगी। अगर कोई शख्स सजदे में जाकर अपने आंसू बहा दे, अपने दिल की बात अल्लाह से कह दे, तो उसके दिल का बोझ हल्का हो जाता है। जब तू मायूस होकर मुझसे सवाल करता है कि या अल्लाह, मैं कब तक यूं तड़पता रहूंगा, तो जान ले, मैं तुझे देख रहा हूं। मैं तेरे हर आंसू को जानता हूं, मैं तेरी हर तड़प से वाकिफ हूं। और सुन, जब कोई मेरे आगे झुकता है, जब कोई मेरी रहमत को पुकारता है, तो मैं कभी उसे खाली हाथ नहीं लौटाता। लेकिन याद रख, मैं तुझे तब तक नाजुक फूल की तरह नहीं रख सकता जब तक कि मैं तुझे हवाओं के थपेड़े खाने न दूं, जब तक कि मैं तुझे आग में तपाकर
खालिस सोने की तरह न बना दूं। अगर तू सोचता है कि तेरी मुश्किलें खत्म नहीं हो रही हैं, तो जान ले, ये मुश्किलें तुझे तोड़ने के लिए नहीं आई, बल्कि तुझे मजबूत करने के लिए आई है। जब मैं तुझसे कुछ छीनता हूं तो सिर्फ इसलिए कि मैं तुझे उससे कहीं बेहतर देने वाला हूं। लेकिन तू सब्र रख, तू भरोसा रख, क्योंकि सब्र करने वालों के लिए मैंने जन्नत के दरवाजे खोल रखे हैं। अब वक्त आ गया है, ऐ मेरे अजीज बंदे, अब तू अपनी नीयत को और पाक कर, अपने दिल को और मजबूत कर, अपनी रूह को मेरे जिक्र से भर दे। अब तू एक नया सफर शुरू कर, वह सफर जिसमें सिर्फ सच्चाई होगी, सिर्फ इखलास होगा, सिर्फ मेरा प्यार होगा। अगर तूने यह राह पकड़ ली तो फिर न तुझे कोई गिरा सकेगा, न तुझे कोई हरा सकेगा। अब बस मेरी राह पर चल और देख कैसे मैं तेरी हर मुश्किल को आसान करता हूं, कैसे मैं तेरे गमों को खुशियों में बदलता हूं, और कैसे मैं तुझे उस मुकाम तक ले जाता हूं जहां तुझे सुकून ही सुकून मिलेगा। तो आ, अब तेरा वक्त आ गया है, अब तू मेरी रहमत का हकदार बनने के लिए तैयार हो जा। ऐ मेरे अजीज बंदे, अब जब तूने मेरी बातें सुन ली और मेरे फरमान को समझ लिया, तो अब वक्त आ गया है कि तू मेरी राह पर कदम बढ़ा। तूने दुनिया के दुख दर्द देखे, तूने अपने हालात से जूझा, तूने रिश्तों की बेरुखी सही, लेकिन याद रख, मैं तेरा रब हूं, मैं तेरा सहारा हूं, मैं तेरा मलिक हूं। अब तेरा इम्तिहान खत्म होने को है, अब मेरी रहमत का दरवाजा तेरे लिए खुल चुका है। तू बस मेरी याद में रहे, मेरे बताए रास्ते पर चले और अपने दिल से हर शिकवा शिकायत निकाल दे। जो होना था वह हो चुका, अब तेरा मुकद्दर मेरे कर्म से रोशन होने वाला है। अगर तुझे लगे कि रास्ते मुश्किल हैं, तो बस यह याद कर कि मैं तेरा मालिक हूं। अगर तेरा सब्र जवाब देने लगे, तो यह जान कि मैं सबसे बड़ा सब्र करने वालों का इनाम देने वाला हूं। अगर तुझे लगे कि तेरी दुआएं कबूल नहीं हो रही, तो यकीन रख, मैं हर दुआ सुनता हूं और हर चीज का सही वक्त पर जवाब देता हूं। तो अब उठ, मेरी रहमत को महसूस कर, अपने गुनाहों की तौबा कर, अपने दिल को साफ कर और अपनी जिंदगी को मेरी इबादत और नेक कामों से भर दे। जो कुछ भी तुझे चाहिए, जो भी तेरा दिल चाहता है, मैं तुझे दूंगा। बस तेरा ईमान मजबूत रहना चाहिए। अब मैं तुझे अपने हवाले करता हूं। जा, मेरी बंदगी में जी, मेरी मोहब्बत में सुकून पा और इस दुनिया को अपने अच्छे अमल से रोशन कर। तूने जो सब्र किया, जो तकलीफें सही, वे अब रंग लाने वाली हैं। मैं जानता हूं कि तेरे दिल में कई सवाल हैं, कई दुआएं हैं, लेकिन सुन, हर चीज अपने सही वक्त पर होती है। मैं तेरा रब हूं, मैं तुझे देने में देर कर सकता हूं, मगर तुझे खाली हाथ नहीं लौटाऊंगा। जो लोग तुझे आजमाते रहे, तुझे तकलीफ देते रहे, अब वे खुद अपने अंजाम को देखेंगे। जो तुझे कमजोर समझते थे, वे अब देखेंगे कि जब मेरा करम किसी पर होता है तो उसे कोई रोक नहीं सकता। अब तू बस शुक्र अदा कर, मेरा जिक्र कर और आगे बढ़। अब तुझे परेशान होने की जरूरत नहीं, अब तेरा वक्त आ गया है। मेरी रहमत तुझे ढांप चुकी है, मेरी हिफाजत तुझे घेरे हुए है। तेरा मुकद्दर अब मेरी तरफ से लिखा जा चुका है और इसमें सिर्फ भलाई ही भलाई है। ऐ मेरे अजीज बंदे, अब तेरा वक्त बदलने वाला है। यह बदलाव अचानक होगा और मेरी रहमत से तू अगले 3 दिनों में ऐसे निशानियां देखेगा जो तेरा यकीन और मजबूत कर देंगी। जो लोग तुझे नजरअंदाज कर रहे थे, वे अब तुझे पूछेंगे। जो लोग तुझे कमजोर समझते थे, वे अब तुझसे सीखने की कोशिश करेंगे। अब तेरा नाम होगा, तेरा इज्जत और मकाम बढ़ेगा। तूने तकलीफें सही हैं, तूने धैर्य रखा है और अब वह समय आ गया है जब मैं तुझे वह अता करूंगा जिसका तेरा दिल अरमान रखता था। आने वाले 3 दिनों में तेरा मुकद्दर रोशन होने वाला है। तुझे कोई ऐसी खुशखबरी मिलेगी जिसकी तूने कभी कल्पना भी नहीं की थी। तेरे लिए कोई नया दरवाजा खुलेगा, कोई ऐसा मौका आएगा जो तुझे ऊंचाइयों तक ले जाएगा। जो लोग तुझे तकलीफ दे रहे थे, वे अब खुद अपने कर्मों का फल देखेंगे। जो लोग तुझे नीचे गिराना चाहते थे, वे खुद गिरेंगे। अब तेरा वक्त आ गया है। बस तू अपने दिल को सच्चाई और ईमान से भर ले, अपने अंदर से हर डर निकाल दे। मैं तेरा रब हूं, तेरी हर पुकार सुन रहा हूं। अब बस तू आगे बढ़, मेरी बंदगी कर, मेरी राह पर चल और देख कि मैं तुझे कैसे ऊंचाइयों तक ले जाता हूं। जा, मेरी रहमत तुझ पर बरसे, मेरी हिफाजत तुझे घेरे रखे और मेरी बरकतें तुझे घेर ले। अल्लाह तेरा हाफिज।